जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर सीजी कॉमेडी कुक हे सबले सुघर। तरिया ले पानी कोई नहीं भरता, बोरिंग ले पानी कोई नहीं भरता। आज हम लोग बनाएंगे करेला के भरता। तो करेला के भरता के सब्जी बनाए बर संगवारी हो, तुमन ला पूरा सिखाबो ये वीडियो में। ये वीडियो ला मैं खुद बनाए हूँ और ये साग ला घलोक मैं ही बनाए हूँ। तो मैं आप सब झन ला बता देता हूँ, पहली तो ये करेला ला बीच ले चार कुटका में तोड़ लव, तो चाकू में मस्त चुकुर चुकुर काट दव और बना दव, ठीक है। त ओकर बाद आगू के काम काय करना है, ते मतलब मैं बताहूँ वीडियो में। तो आप सब ला बता दूं कि ये वीडियो मोर लास्ट वीडियो, जेन मैं वॉइस अपन देवत हूँ, अपन आवाज़ देवत हूँ। एकर बाद आने वाला वीडियो मन में मोर आवाज़ नहीं सुनव तुमन ह। तो कोई नहीं, काबर ओकर रीजन बाद में बताहूँ। पहले तो ये वीडियो ल देखव, और पहले का करना है, करेला ला मस्त तेल में डाल देना है और लाल के होवत ले भूंजना है, तलना है मस्त। तो एला मैं तो पहली लाल के होत ले मस्त तले हूँ। और मोला दिक्कत का होत रहिस बतात हूँ तो मोला संगवारी हो कि वीडियो भी बनाए में एक हाथ में वीडियो पकड़े हूँ और एक हाथ में सब्जी बनावत हूँ, तब भयंकर दिक्कत होइस मोला। तभो ले मैं तुम्हर मन बर ये चीज़ ला सिखाए बर बनाए हूँ। तो ऐसे बात नहीं आना चाहिए कि लड़का नहीं बना सके, लड़का हो या लड़की सब बनाथे सब्जी। तो ये जगह हमन टमाटर ला धोए बर रखे हन और प्याज ला। तो ये जगह थोड़ा चार ठो टमाटर दिखत होही तुमन ला, चार नहीं लेना है, एक ठो पहले तो लहसुन ले लेना है, लहसुन ला पूरा छील के रख लो मस्त। एला अब बतात हूँ अभी। अब जो बाकी हवे ना, करेला बनात रहे तेला देखते रहना है, हर 5-5 मिनट तक में तुमन ला मस्त तलना है, लाल के होत ले बनाना है बोले हो ना। आग ला मतलब कम कर दो तुम्हार फ्लेम ला, ओकर बाद टमाटर वमाटर ला काटे ल भिड़ जाहू। टमाटर ला मैं दू ठो रखे हूँ, प्याज ला दू ठो रखे हूँ, लहसुन ला एक ठो रखे हूँ। ध्यान में याद रखू मैं का का बोले हूँ, प्याज ला दू ठो रखे हूँ, टमाटर ला दू ठो, लहसुन ला एक ठो, सब्बो ल मिक्सी में डाल दे हूँ। मिक्सी में डाले के बाद मोला मस्त पीसना है भाई, जबरदस्त तरीके से। ऐसे पीसना है जैसे हमन ह धान ला मीसथन ट्रैक्टर में, वैसे ही एला मिक्सी ला मीसना है। तो मिक्सी में मीसे बर पहले हमला धनिया ले लेना है। धनिया तो तुमन ला पता ही है कि ओला मस्त धोना है और पाछू डाला काटना है, पूछी ल रखना च नहीं है। पता है ना पूछी ल काबर नहीं रखन, काबर कि पाछू हो या पूछी, काम के नहीं रहा है कुछ ही। तो एक शाम जो लास्ट डार के जो भी अभी तुमन ला दिखत हे, वो मतलब डेटका जो बोलथन हमन, ओला धो लेना है मस्त और काट देना है। पत्ता बस ला बचा के रखना है, डेटका मतलब सब ला मिक्सी में डाल देना है, ओकर स्वाद मस्त आथे ना, तेकर सेती कहत हूँ। तो धनिया के जो पत्ता हवे ततना बस ला रख देना हमन हा, और मिक्सी में करे से पहले थोकुन पानी डालना जरूरी है। काबर टाइट नहीं होवे ना, वो हा अच्छा से मिक्स होथे सब, वो हा गीला नहीं होवे, रुके नहीं मिक्सी हा। तो एकर वजह से थोकुन पानी डालना जरूरी रहिथे। और मिक्सी पिसा के 2 मिनट में हमर काम हो गया। देखिस कतना जल्दी जल्दी करत हन हमन ह। धान मिसथन तो इसने मिक्सी में सब्बो ल मिस देन। तो एला बस सिल लोढ़ा के तो आजकल कामेच नहीं है। सिल लोढ़ा में पहली करे सियान मन ह, अब हमन नहीं करन, एडवांस हो गए ना हम मन ह। और जो ये जगह के मतलब थोड़ा टैलेंट बतात हूँ, का करत रहे पता है, प्याज ला काटे बर मैं हा मोबाइल ला पैर में पकड़े हूँ, पैर में लटकाए हूँ मोबाइल ला, ओकर बाद बैठ के मैं हा प्याज काटत हूँ। तो प्याज ला देख कैसे काटत हूँ मैं हा। तो सब झन ला सिखाए बर मतलब दिखात हूँ। तो स्पेशली ते तो लड़का मन ला सिखाए बर हे, काबर कि लड़का मन बोलथे कि हमन ला बनाए ल नहीं आए। तो देख लो जी, बना लो, सीख लो, महू त हरव तुम्हर संगवारी जे बनावत हव तुम्हर मन बर। तो तुम्हला कैसे लागत वीडियो, पहले तो एक बार लाइक तो कर दो, ओकर बाद वीडियो आगू देखत रहो। कमेंट करे बर झन भुलाओ, पाछू वीडियो में मतलब आगू पाछू जो भी वीडियो में गलती होही सब ला भुला जाहू। नमक डालू थोकुन, नमक हर बार में थोड़ा थोड़ा यूज़ करता हूँ, एक के बार में यूज़ नहीं करो, काबर कि खर नहीं बनाना है हमन ला, अच्छा बनाना है और जबरदस्त बनाना है। देखो ये जो हमर तल के रखे रहे ना करेला, ठंडा हो गए है, ओमन में मैं नमक डालत हूँ ना, याद रखो, थोड़ा थोड़ा नमक डाल के ओकर वजह से रखता हूँ, काबर कि अंदर में साग बनाए के बेरा नमक नहीं जावे, तो एमा पहले से थोकुन डाल के रख दे रहा। ओकर बाद हमला फोरन दे बर अब 1 चम्मच जीरा रखे लगही। तो जीरा अउ के फोरन ला हमन कढ़ाई में डाल देन, 2 चम्मच तेल डाल के जीरा, लहसुन अउ प्याज सब्बो ल तलत हन मस्त। अउ जो हमर करेला के दाना दाना ऊपर के रहिथे ना, ते मन ला अगर तुमला डाले के मन होही डाल लू, ओला हमन डाल के रख देन एमा, ताकि एला डाले से का होथे कि कड़वाहट जो रहिथे करेला के सब्बो गायब हो जथे। 1 चम्मच हल्दी डालबो, अतनेच बेर डालना है, काबर कि हल्दी डालबे त हल्दी मस्त पकथे। अउ 1.5 चम्मच मिर्ची ला, जो पाउडर वाला मिर्ची रहिथे ना, तेला डालत हव ना, याद रखू। तो एमन ला मस्त खो देव मैं हा। ओकर बाद जो हमन ग्राइंड करके रखे रहेन, जो मिक्स करके रखे रहेन ना, तो वो मिक्स करे वाला प्याज, टमाटर अउ लहसुन ला अभी डालत हन। तो एला हमन मस्त डाल के खो देबो अउ थोकनुक के लिए ढक के रख देबो। ढक के रखे के बाद फिर से कुछ चीज़ डालबो, ओला तुमन ला दिखाहूँ अभी। का डालबो हमन? धनिया डालबो। धनिया ला 1 चम्मच डालना है, वो भी पाउडर वाला ला। ओकर बाद जो काट के रखे रहेन तेला थोकुन डाल देना है। अभी हम थोड़ा सा नमक भी डाल देबो, ज़्यादा अच्छा रही। 1 चम्मच नमक डाल देथन। एकर बाद पूरा सब्बो ढक के रख देथन। मस्त गुदगुद ले पकही, फिर देखू तुमन ह। ऐसे पकही जैसे मतलब तुमन आज तक देखे नहीं हो तैसे, ठीक है। तो ये लाल के लाल के होवत ले मस्त है। मसाला ही तो मेन हरे, एकर जान हरे करेला के भरता में जो भी बनाथन ना। तो अब एक ठो थोड़ा सा मसाला यूज़ करत हूँ, मैं बता देता हूँ, चिकन मसाला हरे, एक हीच कनक डालना है, 1 चम्मच या फिर आधा चम्मच, एकर ले ज़्यादा मत डालो, ज़्यादा में फिर बकवास लागही। तो हमन ला चिकन नहीं बनाना है, करेला बनाना है, याद रखो। 1 कप दूध डाल देना है। 1 कप दूध डाले के रीज़न बतात हूँ मैं, हाँ, एकर से पूरा करवाहट रहिथे ना, बहुत झन मन करेला खाना पसंद नहीं करे, तो ओमन चाट के खाही। ओकर बाद वो ढक के बाद 2 कप पानी डाले हूँ। ये दे, ये मतलब थोड़ा जल्दी जल्दी करत हूँ, वीडियो लंबा मत हो कहिके। अउ 1 चम्मच डाल दे हूँ फिर नमक। तो ये मतलब ढक ढक के 2-2 मिनट के अंतर में करत हूँ ना, याद रखो, 2-2 मिनट लेवत हूँ मैं, ढकत हूँ, ओकर बाद बनावत हूँ। ये फिर से खोवत हूँ, फिर एकर बाद ना 2 मिनट ढके के बाद धनिया वगैरह डालत हूँ। अब एला मसाला ही तो हरे एकर जान पूरा करेला के, तो एमन ला जबरदस्त बनाबो। मसाला ला ऐसे बनाबो जैसे आदमी चाट के खावय, उंगली चाट के खावय, ठीक है ना। तो अब पूरा ये रेडी हो गया हमर मसाला हा। 5 मिनट पकाए के बाद अब एमा मैं डाल दे अपन करेला ला, जो सूखा पड़े रहिस हवय थारी में। बेचारा अगोरत रहिस कतका बेर मोला डालही कहिके, तो मैं ओला डाल देंव अभी। अब हमन एला मस्त खोबो, ऐसे खोबो जैसे टूटे मत, जैसे हमन बनाथन बाकी सब्जी, ओमन ला कैसनो भी खो देथन, लेकिन एला हमन का करना है, आराम से खोना है। अउ हम टेम्परेचर ला थोड़कन बढ़ा के कम करके रखना है। 5 मिनट बाद देखो चिपके ल धर ली, थोड़ा और बनाना है तो चिपके ल धरी जैसे ही, तो थोड़ा बहुत पानी डालना है। अभी डालूँ मैं थोड़ा सा, ज़्यादा नहीं, ज़्यादा डालबे फिर वो बेकार हो जाही, वो पूरा सब्जी ल खराब कर दी, पूरा सब टूट फूट जाही, सब एक के मिक्स हो जाही। तो लोंदी नहीं बनाना है, ठीक है ना। तो हमन ला थोकुन पानी डालना है, ओकर बाद धनिया डाल के मस्त एला थोकुन के लिए ढक के पकाना है। अब लगभग एक तो पूरा पक ही गए है। अब सब्बो जितना धनिया बचे इस पत्ती वाला, ते मन ला डाल देथन, ओकर बाद एला ढक देथन। हमर सब्जी पूरा रेडी हो गया। याद रखो, कुछ नहीं लागे, एकेच कनक लागही, बस 5 मिनट ढकना है और सब्जी पूरा रेडी है, खाए बर तैयार है। सब्बो झन अगोरत हवय। ये सूखा हवय तो हमन ला दाल भी बनाना जरूरी है। हमन दाल बना के अलग से रखेन, दाल के वीडियो ले जगह दिखात नहीं। अगर तुमन बोलो तो दाल के वीडियो घलोक दिखाबो, कमेंट करके बताओ तुमन ला दाल के वीडियो चाहिए का। तो तुमन ला अगर मोला देखना है तो इंस्टा में फॉलो करो, और यहाँ पास अगर देखो तो देख लो मोला, मैं ही बनावत हूँ। और मोर ग्रैंड माँ बगल में दिखत मोर दादी है, वो थोड़ा बहुत हल्का फुल्का हेल्प करत रहिस हवय। बाकी तो मोर ही काम रहिस सब चीज़ें जितना मैं करे होते हैं। अब अवइया वीडियो मन में तुमन ला मोर आवाज़ नहीं सुनाई देवय, तो तुमन ह तो मोला कमेंट करके बताओ, नहीं त मैं मन नहीं करत है अब मोर आवाज़ देके। अब जो सियानिन हवय हमर चैनल के, ते ह दिए आगू चैनल के आवाज़। तो धन्यवाद वीडियो देखे बर, मिलथन नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।